दादलेगारी वेझो ॻोठ किंजर पेताफी में मिस्किन पुरियत दिल मुराद जो मासूम पुट ऐं ॿिए क्लास जो शागिर्द जंग में कैंसर थियण सबबि बिस्तरे ते कंहिं मसीहा जो मुंतज़िर आहे। 8 साला मासूम शागिर्द रफ़ीउद्दीन पेताफी गुज़िरियल 2 महीननि खां कैंसर जी मूज़ी मर्ज़ में मुब्तला थी ज़िंदगी ऐं मौत सां जंग विड़ी रहियो आहे। वारसनि पारां गुज़िरियल 2 महीननि खां पंहिंजे वसार घर जो समूरो सामान अनाज विकिणे बि इलाज ते ख़र्च कयो आहे। मिसकिनी वारी हालत में ज़िंदगी गुज़ारींदड़ ऐं गुरबत सबबि पंहिंजे जिगर जे टुकड़े जो इलाज न कराए सघण सबबि बेवसी जी तस्वीर बणियल दिलमुराद पेताफी पंहिंजा लुड़क लाड़ींदे पंहिंजे समूरे घर भातियुनि खे बि सुगवार करे छॾियो। हिन मौक़े ते कैंसर सां जंग विड़दड़ शागिर्द उस्ताद चयो त कुछ पढ़ाईंदो आहियां, ही तमामु टैलेंटेड, उन खां बाद में ही क्लास में सेकंड पोजीशन होल्डर आहे ऐं उन खां बाद में ही तमामु पढ़णु चाहे थो। ही कैंसर जी वजह सां हाणे पढ़ी नथो सघे। असां MPA MNA उन खां बाद में सूबाई वज़ीर जेके आहिनि उन खां बाद में वज़ीर आला वज़ीर आज़म खां रिक्वेस्ट कयूं था त हिन ॿार जो इलाज करायो वञे त जीअं ही पंहिंजो मुस्तक़बिल संभाले सघे, पंहिंजे वालिदैन जो सहारो बणिजी सघे। वसवारनि खे घुर्जे त गुरबत सबबि इलाज खां महरूम मासूम शागिर्द रफ़ीउद्दीन जो इलाज कराए संदसि ज़िंदगी बचाई वञे। नदीम महर, डी डिजिटल मीडिया टीम, दादलेगारी।